जैसे हमर सियान मन ह चिन्हारी बनाए हवे, हर देश के अपन चिन्हारी होथे। जैसे कि बिहार वाले मन के चिन्हारी हवे, दूसरा देश वाले मन के चिन्हारी हवे, वैसने हमर सियान ह हमर चिन्हारी बनाए हवे। युवक मन ला पीना खाना तो बिल्कुल नहीं चाहिए। सब बोलथे कि त्योहार में पिए खाए से मजा आथे, तो येला तो हमर छत्तीसगढ़ी भाई बहनी मन ला, खासतौर पर भाई मन ला मैं बोलना चाहत हूँ कि बिल्कुल पीना खाना ला बिल्कुल ध्यान मत जय छत्तीसगढ़ महतारी। मैं छत्तीसगढ़िया में मैं आप मन के संगवारी सीएम मानिकपुरी। संगवारी हो, हमला बतावत बहुत खुशी होवत हे। आज भिलाई में, भिलाई शहर में जबर हरेली के कार्यक्रम चलत हवे, जेन ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना द्वारा ये कार्यक्रम कराए जात हे। सेक्टर 6 सतनाम भवन से ये जबर हरेली निकलिस हे, जेन अभी रिसाली के दशहरा मैदान के पास आए हे। तो देख सकत हो यहाँ के क्राउड, पब्लिक मन के नज़ारा, हमर भाई बहनी दीदी मन बिकट दुरिहा दुरिहा ले आए हे जबर हरेली बर। हमर अतका सुंदर हमर छत्तीसगढ़ के त्योहार, जेला पहली त्योहार माने जाथे हमर छत्तीसगढ़ के, जब्बर हरेली में इतना सुंदर लगत हे कि हमर सब छत्तीसगढ़िया भाई बहनी मन अपन सुंदर सुंदर जे पोशाक हे तेला, जे शुद्ध छत्तीसगढ़ी व्यंजन से लेकर के पोशाक, सब चीज ला छत्तीसगढ़ी स्टाइल में पहिने पहिने हन और सुंदर छत्तीसगढ़ी बोली बोलत हन। कतनो छत्तीसगढ़िया हिंदी बोलने वाला हा आज छत्तीसगढ़ी में बोलत हे और सब छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ के रंग में रंगे हे। तो आज इतना सुंदर लगत ना, सब डहन हरा भरा, मतलब कहना चाहिए कि हमर छत्तीसगढ़ के मेन हरियाली आज देखे ल मिलत हे। आज सब दीदी बहनी मन ला आप मन देख सकत हव, सब झन बड़ा सुंदर सुंदर पहिने पहिने हे और बड़ा उत्सुकता से आए हे। ये नहीं कि हमर भिलाई बस के हे, हमर पूरा छत्तीसगढ़ से आए हे आज। बहुत अच्छा भी लगत हे और बहुत मजा आवत हे। आप कहाँ ला हो आप मन? मैं तो मरोदा सेक्टर से हूँ, भिलाई से ही। और महू भिलाई से हरों, अउ भिलाई से, एमन बालोद से आए हे। अउ सच में आज असली हमर छत्तीसगढ़ी तिहार, जो असली हमर त्योहार हे, जेला हमन पूरा आज पूरा मजा करत हन आज। अउ आज अब हर पर्सन ला देख लो, वो छत्तीसगढ़ी बोली में ही डांस करत हे, नाचत हे। आज वो पूरा रंग में, छत्तीसगढ़ी के रंग में रंगे हे। अउ वो पहला त्योहार हे, अउ हर कोई छत्तीसगढ़ी भी नहीं, सबके सब मन हा एला एंजॉय करत हे। अब मैं सब्बो झन ला नेवता देत हूँ, आज यहाँ आओ और छत्तीसगढ़ी के कल्चर ला एक घाव एंजॉय करो। जैसे कि काली जो हरेली त्योहार हवे, तो हमला आज के जैसे नवयुवक मन हरे, ते मन ला कैसन टाइप के हरेली मनाना चाहिए? देखो, सबसे पहली तो मैं ये बता देता हूँ आप मन ला, नवयुवक मन ला, पीना खाना तो बिल्कुल नहीं चाहिए। सब बोलथे कि त्योहार में पिए खाए से मजा आथे, तो येला तो हमर छत्तीसगढ़ी भाई बहनी मन ला, खासतौर पर भाई मन ला मैं बोलना चाहत हूँ कि बिल्कुल पीना खाना ला बिल्कुल ध्यान मत देवय। सुंदर यहाँ के जे ठेठरी खुरमी हे, ओला खावय, और जो यहाँ के जो नांगर और कुल्हाड़ी और हंसिया, ये सब के सुंदर अकन पूजा करय। जे हमर प्राकृतिक माता हे, जे हमर छत्तीसगढ़िया माता हे, हमर छत्तीसगढ़ी, ओकर सुंदर अकन पूजा करय। और सबसे ज्यादा प्राकृतिक तो पेड़ पौधा होथे, पेड़ पौधा से बड़े कोई चीज ह नहीं होय, तो पेड़ पौधा के सुंदर पूजा करय और अपन घर परिवार में मनावय, तेमा सब ला अच्छा भी लगही। और सुंदर अकन ये त्योहार ला मनाए में पूरा परिवार के मन खुश, ऊपर से हमर छत्तीसगढ़िया भाई मन भी खुश होही। तो यही मैं चावल चीला जरूर बनाहू भाई, चावल चीला गुड़ डाल के मजा आ जाही। हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना बर का कहना चाहो जे कार्यक्रम के करवा? क्रांतिकारी से मानो छत्तीसगढ़ी क्रांति से ये पर सिर्फ ये रैली में मत जुड़ो, सभी छत्तीसगढ़ी के हर कल्चर प्रोग्राम में जुड़ो, सब बढ़ावा दो ये सब चीज मन ला। सिर्फ रैली में चले से कुछ मतलब नहीं होय, हमर कल्चर ला, हमर संस्कृति ला आगे बढ़ाओ। हमन तो चल, हमन शादीशुदा बच्चा हो गए, लेकिन अभी जनरेशन जो अउ आवत हे, ओ मन ला सीखना बहुत जरूरी हे, ताकि ये सब ना बहुत धीरे धीरे कम होत जात हे कि ना का करथे हरेली में, हमर लइका मन नहीं जाने, हमन ला सिखाल पड़ही कि जो खेती किसानी के सामान मन हे, ओला पूरा साफ करके ओला पूजा करना है। खेती किसानी के पहला नांगर जोतथे, तेकर सेती लोहा के सब सामान मन ला धो के पूजा करथे, ओकर बाद मीठा चीला के भोग लगथे। ये सब काम हरे जो हमर छत्तीसगढ़ी संस्कृति ला ही आगे बढ़ाही, हमर लइका मन ला हमन ला सिखाए ल पड़ही। अउ सब झन मन सीखो, ऐसे नहीं कि हमन सीखे, सियान मन से सीखो, अउ एला कंटिन्यू आगे बढ़ाओ। धन्यवाद, जय जोहार। छत्तीसगढ़ी क्रांति ह बहुत अच्छा कार्य करत हे, एकर लिए तो हम बहुत बहुत धन्यवाद बोलत हन, क्योंकि कोई ना कोई ला पहल करबे तभे कोई चीज ह आगे बढ़थे। तो अभी जो छत्तीसगढ़ी क्रांति हे, वो कतका सुंदर पहल करे हे। तो मैं निवेदन करत हूँ हमर छत्तीसगढ़ी क्रांति भैया मन से कि एला हमेशा आगे चलात रहय और बड़ा सुंदर के एला मनावय, ताकि हम मन साथ देवन और सब दीदी भैया सब झन साथ दिही। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप कुछ कहना चाहें? सेवा जोहार, जोहार छत्तीसगढ़। मैं ह सिर्फ इतना कहना चाहत हूँ कि हमर सियान मन ह हमर इतना सुंदर संस्कृति अउ हमर परंपरा ला बनाए हवे, जे ह अभी दिनों दिन नंदावत जात हवे। त हमला हमर पुरखा मन के संस्कृति अउ हमर पुरखा मन के बनाए परंपरा ला बचाना हे। जैसे हमर सियान मन ह चिन्हारी बनाए हवे, हर देश के अपन चिन्हारी होथे। जैसे कि बिहार वाले मन के चिन्हारी हवे, दूसरा देश वाले मन के चिन्हारी हवे, वैसने हमर सियान ह हमर चिन्हारी बनाए हवे। जैसे कि हमन पहिने हाबन, अभी करधन पहिने हाबन, अउ ऐठी पहिने हाबन, अउ बहुत सारे ऐसे हाबे जे हमर सियान मन हमर चिन्हारी बचा के गे हेबे, है ना। लेकिन ये धीरे धीरे नंदावत जात हेबे, है ना। त हमला हमर सियान मन के बनाए चिन्हारी ला बचाना हेबे, अउ हमन ला जितना हो सके उतना हमर सियान मन के बनाए चिन्हारी ला बउरना हेबे। हम ही नहीं, ये सिर्फ बात हमर ऊपर नहीं हो, ये हमर आने वाला जनरेशन, जैसे हमर आने वाला पीढ़ी हेबे। अउ मैं तो मोर घर में छोटे से भतीजी हेबे ना, मैं ओला भी हमर सवांगा पहिना के तैयार करथों। अउ ओकर ना वीडियो अभी इतना वायरल हो रहिस हेबे कि सब झन बोलिस कि भाई तुहर यहाँ इतना छोटे से बच्ची है, ओकर बाद भी ये पहिनिस करके। मैं बोले काबर कि वो मोला देखथे, त हमर लइका मन भी ना वैसे करही जैसे हमला देखही, है ना। अउ जैसे हमला नहीं देखे हावे त हमर लइका मन भी भुला जही, है ना। तो हमर तो छत्तीसगढ़ी क्रांति सेना भाई अउ जितना भी सियान मन जुड़े हावे, सबके यही उद्देश्य हावे कि हमर छत्तीसगढ़ के पहचान बने अउ जितना हो सके उतना आगे बढ़े। सेवा जोहार, जोहार छत्तीसगढ़। कहाँ ला हो आप? मैं बालोद जिला से हूँ। हाँ। अब वो नोनी के बारे में बतात रहे हो, वायरल हुई, तो कौन से आईडी, कौन से? नहीं, नहीं, इंस्टाग्राम में नहीं। जैसे हमर अभी कार्यक्रम होइस ना, तो हमर मतलब पूरा छत्तीसगढ़ में सब जगह से वीडियो बना के वायरल करे गिस हे कि भिलाई में कार्यक्रम हवे, त आहू भुलाहू झन करके, है ना। तो मोर भतीजी हेबे भाई, 4 साल के, है ना, तो वो बनाइस हे, ओकर वीडियो बहुत ज़्यादा वायरल होइस हेबे। हाँ। ठीक, बहुत आपके साथ। जय जोहार। सब ठीक। त संगवारी हो, देख सकत हो, ए मेर जे दूर दूर से आए हवे हमर दीदी भाई बहिनी मन ह। काली के दशहरा मैदान में देख सकत हो आप मन, यहाँ पूरा पब्लिक के नज़ारा जो आप मन ला क्राउड दिखत हे, पूरा देख सकत हो। ये हवे रिसाली के बड़े दशहरा मैदान, जहाँ हर साल दशहरा मैदान में यहाँ कार्यक्रम होथे। देख सकत हो, ये पूरा अभी पब्लिक मन के आना जाना अभी लगेच हे, पूरा कचाकच हवे। त अभी आओ हमन जानबो, अभी कार्यक्रम शुरुआत नहीं होए, चालू होही। जय जोहार भैया। जोहार छत्तीसगढ़। ये अभी जबर हरेली कार्यक्रम चलत हे, आप मन कुछ कहना चाहो ओकर बारे में? ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना के छठवां बछर हमन ह जबर हरेली रैली मनावत हन। अउ जम्मो छत्तीसगढ़िया मन के यह पहला तिहार हे, अउ कहे जाए हमर पूरा भारत देश के पहला तिहार हे, हरियाली पर्यावरण के तिहार हे। बढ़िया एला हर्षोल्लास के साथ जम्मो छत्तीसगढ़िया मन मनाबो। अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के आज रिसाली मैदान में बहुत बढ़िया कार्यक्रम हे, चंदैनी गेंदा के कार्यक्रम हेवय। छत्तीसगढ़िया मन हजारों हजार के संख्या में आज सकलाए हेवय, ठेठरी खुरमी खावत हे, नाचत हे, गावत हेवय, अउ बहुत मजा आवत हे हमन ला। आप मन कहाँ ला हो? मैं रायपुर से आया हूँ। अच्छा, रायपुर से आए हो। हाँ। अउ बहुत सारा दूर दूर से मतलब आए हे अपन भाई मन ह। छत्तीसगढ़ के सब्बो जिला से हमर सेनानी भाई मन आए हेवय, अउ आम छत्तीसगढ़िया मन भी आए हेवय, महतारी बहिनी मन भी आए हेवय। बलरामपुर से लेके आपके एती जगदलपुर, बस्तर से भी आए हेवय। अच्छा, जैसे अभी भिलाई में हर साल होथे कार्यक्रम ह, तो ये साल भी बहुत बढ़िया तरीका से होइस हे कार्यक्रम ह। अउ एखर बाद अभी अउ कहाँ होने वाला है जबर हरेली कार्यक्रम? एकर बाद जबर हरेली रैली रायपुर में हेवय 21 जुलाई को, ओकर बाद बिरगांव में है 25 जुलाई को, अउ दुरुग में हमन ह जबर पोरा रैली मनावत हन, रायगढ़ में जबर छेरछेरा रैली मनावत हन। तो जतका भी हमर तीज त्योहार हेवय, ओकर आयोजन छत्तीसगढ़िया क्रांति सेना लगातार करत हेवय। अउ एकर सूचना आप मन तक पहुंचत रही। जी, बहुत बहुत धन्यवाद भैया। का नाम है आपका? मोर नाम राहुल वर्मा हेवय, मैं खरोरा खंड के अध्यक्ष हूँ छत्तीसगढ़िया क्रांति सेना में। ठीक, बहुत बहुत धन्यवाद। तो संग